गयो तुम नामे उदारपतर्यकालिनं भवदति एवमेवायदो दिनं वेदानमुपगम्पति यथा वाणी महापुरा परिपुरन्ति सागरम् एवमेवायदो दिनं ज्ञातिनमुपगम्पति एतावदस्सयमि सम्पदं पुण्यसम्पदं सबे देवा सबे भूता सबे नाग सबे अखा सबे वेद सबे ब्रह्म सबे मनुष्य सबे अमनुष्य सबे विनिपातिका अनुमोदन्तु सम्प सम्पत्ति सिद्धिया अगासनसा भूमत्ता देवनागा मैतिका पुण्यन्ता अनुमोदित्वा शिरं रक्षन्तु बुद्ध शासन शिरं रक्षन्तु शिरादेशनं शिरं रक्षन्तु मङ्गलम् किमिना पुण्यकर्मेण मामे बाला समागमो सतं समागमो तु यावनि बलभक्त्या इलामे पुण्यं सौभाग्यं महन्मोतु इलामे दानं इलामे शिरं निपानस पशयोतु सबे सता सुखिनोन्तु सबदुःखा प्रमुचन्तु जगते सकल प्राणी सुखी হোক দুঃখ হইতে মুক্ত হোক আমাদের সঞ্চিত পুণ্য রাশি আমাদের প্রয়াত জ্ঞাতি সুজা পূর্বার উদ্দেশ্যে দান করিলাম এই পুণ্য অনুমোদন করিয়া সুখী হোক সুখী হোক সুখী হোক এই বসুন্ধরা ও দেবভূমি হইতে যাহারা এখানে সমাগম হইয়াছ তোমরা সকলে আমাদের কৃত কুশল কর্ম জেনে রাখো জেনে রাখো জেনে রাখো হে বসুন্ধরী তুমি সাক্ষী হও।